त जय जोहार संगवारी हो, मैं सुबह उठ के सब काम बुता ल कर रहे, पानी उनी सब भरा गे हवय। ये दे तुमन देखात हव। अउ चला बहरा बटरा सब गे, अब मोर काम शुरू होवत हेवय। एल काचे बर रखे संगवारी हो झोला ला, इहू पार ला बाहरे हव, तभो ल अब लइका देखात हव कि मैं का का काम बुता आज करहूँ। अउ इहू मन ला पूरा काटहूँ संगवारी हो, भाजी मन ला नइ रखहूँ। अउ इहू मन ला एदे पूरा एम बारी के सब लकड़ी उकड़ी ले एक जगह तिरिया के, अउ दी मन ला डबरा उबरा हे ती मन ला माटी भर भर के साफ करहूँ संगवारी हो। अउ तुमन ला देखात हव मैं ह, अम्मा कहत रहिस हे कि एहे नइ जामत नइ अइसे कहिके, त एदे जाम गे संगवारी हो पूरा हमर धनिया ह। पानी नइ देत रहिस हे वही मन ह, त कहाँ ल जामही। अउ वो पार मेथी ह ओदे जाम गे हे संगवारी हो। हमर नींबू ह तो उल्होबे नइ करत हे, का का कर डरेन तभोच ला। अउ ये वाला एक ठा फरे हे। त देख सकथव संगवारी हो, ये दे लाल भाजी अउ पालक भाजी काला काला पसंद हे। हमर घर तो हमन ला अच्छा लगथे, त लाल भाजी अउ पालक भाजी लेके हम लगा डरे पापा ह। त ये दे मस्त लाल भाजी जादा। अउ ये देखा सकथव संगवारी हो, तुमन कमेंट करके बताहू कि ये दे का पेड़ हे तेन ला। ये पूरा दू ए दे लगे हवय, ओमे ला लगे हवय संगवारी हो, ये का पेड़ हे तेला कमेंट करके जरूर बताहू। त देख सकथव संगवारी हो, मैं का का काम बुता करहूँ अइसे कहिके। इमन ला, एला मैं मोर गेटअप ला देख सकथव कि कइसे मैं हे उहे पहिन डरे हव तेन ला। अब मैं ह, अउ ये तो संगवारी हो, तुमन ला देखात हव मैं ह, एमा पानी पलत हे, एमा भाजी बोआए करमता भाजी अभी अभी लगाए हन, अब उल्होही संगवारी हो, धीरे धीरे उल्होत हे। अउ उहाँ तक पानी पूरा चल दे हवय ओ दे। अब चल भाजी खवाही मस्त, काबर पानी आवत हे धीरे धीरे सब कति। त संगवारी हो, मंझनिया के ब्लॉग अतके हरे। अब संझा देखाहूँ कि का का साग करहूँ तेन ला, अउ ए बिही फरे तेन ला एक ठेर खाहूँ, तेकर बाद काम करहूँ संगवारी हो। नोनी सुताए हन नहा के, अब होगे, तब तक बर बाय बाय। संगवारी हो, देखा एकर साफ सफाई चलत हे, साफ सफाई कर डरिस हे, त लकड़ी मन ल पूरा टोर टोर के निकालत हे आमा के। अउ आमा लकड़ी नी जलावे कहात हे, तबो ल बात ल नी मानत हे। हैं? हे कति, ओला रहने दे ना। ज्यादा कमैलीन न काम ह बाजत हे, एकर मुंह ल देखन, मुंह ल। हैं? कमैलीन असन, ओ हो, उठा दे, ओ। अरे, साफ सफाई बढ़िया करत हे। ले फोटो खींचन दे, रुक। देखा संगवारी हो एकर खेलई ला। हगबे का वो? आय? त काखत त देख। आय? तैं ह का मोबाइल ला धरे ल सीखे हच? आय? त दिन रात मोबाइल संगवारी हो, एकर परेशान हो गेन हम। संगवारी हो, संझा के बेरा हो गे, त फुलके बिचारी ल देखव, काम बुता करे लग गे। अब मोर ड्यूटी आ गे चुकंदर ल फेर खेलाए के। ए चुकंदर, एती खड़ा हो के देखा, खड़ा हो तू। ए दे, एकर इही काम हे, खेलाए बस के। बिचारी काम बुता करत संगवारी हो, बहुत काम करथे। हमर घर ला सर म उठा के रखे हवय अपन, तबे ओ दे दुपट्टा लगाए हवय, हैं? त उठाए हव त गा। हे गंदा हो जाही। हाँ, हाँ, तबे तो रखे हस, एकर भाव खवई ल तो देखव, हैं? फेर बेंदरा आगे का, जा देख ओती। त। का सर में उठा है, बेंदरा नहीं। तैं कति घूमत हस एती मोला छोड़ के चुकंदर? अतका दूर आगेस? हाँ? कइसे? कइसे एती देख ना, तैं कइसे मोला ओती छोड़ के आगेस? हैं? मोला बेंदरा लेगतिस त? हैं? रेंगत रेंगत नइ रेंगा, लेकिन जरूरी घिसलना। अब फेर कहाँ आथस बाहरी बर? नहीं। चौथी। देखा संगवारी हो, एला, ए टकली ला पूरा खई दिस बिस्कुट दुकान के तेल ला, कइसे गुड़ डरिस तेल। एती देख ना, एती देख, एती, एती, एती मोला देख, मोला। एती देख ना, ए चुकंदर, एती देख। हैं? पूरा बहुत बदमाशी हो गे। अब उठही, अब गोड़ म खुंदही। खावत हस कि का करत हस? आत हे तो तोर अम्मा ह मारही तोला। तो संगवारी हो, संझा के बेरा में बना हे दाल। अब कइसे दाल ला कइसना कइसे कलर दिखथे हो? दू कलर के बा, त नहीं दिखे, करिया अउ हरियर। दाल, वो वाला दाल ला बनाए संगवारी हो, तो आलू बरी चूर के तैयार हो गे हे। देखव कइसे दिखत हे। एकदम से दिखत हे। मस्त दिखत हे, लेकिन टेस्ट करे के बाद पता चलही संगवारी हो, काबर एकर बनाए हे तो मिठावय नहीं हाथ के हाथ, जाने सू सू सू, बस कुछ नहीं चाहिए ना। हैं? ओए संगवारी हो, ननकी ह हमन ला देखे बर आए, घूमे बर। अभी मन ह बिल्हा कती ला, कैसे टकली एती है, त एती खाना पीना निकलत हे संगवारी हो, मन आए त भारी दाल, आलू, बरी, रखिया के। काय? का हो गए? नहीं तोल देखा था त। देखा संगवारी हो, ये दे, एकर पूरा खाना पीना सब रेडी करके रखे, सलाद उलाद नहीं रखे चो? काय वो? आप लाना चाहत हन तीजा हा। हैं? चलो। सलाद उलाद दे, मोर पटकुल दे। ए, पटकुल तो का दे दे हम तीजा दे। अरे। ये लो। ते मार खाबे ना चुकंदर, ते तोला पता चल जही बुकंदर। जान दे। है? का चीज? नहीं मिला है। दोस्त। कोठी रखे त कोठी में जीड़ा सीत रहे। नहीं, मन है, ये करे दादा। नरिया फोरे? नहीं फोरे, आज टूरा सांप ह नाकी से कहा थे। ये का नया खेत ला लू डारी के नरियर नहीं फोरे। नहीं फोरे हे। हम फोर रहे काल परन दिन। फोरे हे नरियर, कैसे बिना नरियर फोरे कर? कहाँ परन दिन लाए नरियर? त? मारे जी खाए के नहीं आवाज ला। मैं आज सिलाई से खुल गया। अच्छा, वही नरियर हरे। त सब खेत में एक एक ठो फोरत जाही। वाह रे दिमाग, देखा एकर दिमाग ला। अलग अलग खेत में फोरथे गा, लेकिन हाँ, कहाँ चिकनू हा? हाँ, चुकंदर, एती हाव। हाँ, कह दे। ए जग ला सिखाने संगवारी हो, इहू जग मैं पूरा आज बूता करहूँ नोनी के सोए के बाद, काबर जागे के बेर तो मैं कुछु करे नहीं सकूँ। पानी पूरा हे करके इही में लखना हे, अउ नाली बना रहे हे तेनो बिगाड़ दे हे संगवारी हो पापा ह। संगवारी हो, देखो, इमन नहा खोर के आके जग हुसियारी मारत हे, वे टकली ल तो देखा। कैसे? चल भातू खाबो हम। हैं? ले नाच के दिखा दे बेटी, नाच के दिखा दे, ओ, नाच के दिखा। परदेसिया बाबू ऐसे कह दे तो। ले नाच के दिखा ना जी। त संगवारी हो, चलो मझनिया के बेरा में हम खाबो भात। दिन भर दे फोटो बनाई परेशान। त संगवारी हो, तुमन देखत हे चुकंदर ह सोए हवय, अउ ए ह रद्दा म का रखे हवय, कांटा उंटा घोर के, अउ काय ती कड़र बड़र करत हे बारी कती, तुमन ल मैं दिखात हूँ। कैसे करथस तै मझनी मझना बे, एती आगी बीच जोर के? हैं? त कैसे करत हस, आगी जोगी बारत हस जबरन अतका घाम म? काय करबे? लोटी दे डाल दो, खाबो नहीं, भूख लगत हे। त तैं एके दरी सीधा नहीं रांधे कर का? रोज रोज यही सिस्टम हे तुहर, एला रांध, ओला रांध। संगवारी हो, मंझनी मंझना देखत हे, अभी रोटी रांधत हे, अभी 1:30 बजे हवे तेन म, हैं? अउ का देखत हे सेती? हट। संगवारी हो, फुलेश्वरी चेंदरा नइ लगे त मोर करा कांव, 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 कांव करत हे, चेंदरा ल दे, चेंदरा ल दे कहिके। हाँ, अभी भी चिल्लावत हे। का होगे? बकरी उकरी कस में, में करत हे, चिल्लावत हे बे। हैं? त तोर ध्यान खुद नहीं, अपन खुद नहीं तैं ह रांधथस गढ़थस त सब सामान ला लाके रखे कर। हैं? धौती लइका ल देख, धा फिर ए चेंदरा ल ला, ए कर, ओ कर, पूरा कहानी च बना के रख लेथस तैं ह। तैं ह, ओ। अउ उहेल डार देबे, ओला रांधे के बाद। उ कांदा टोर के। संगवारी हो, महतारी मन आगे हवय, तिकर मन गरमे गरम चीला रोटी बने हवय, अउ साथ म बने चाय। मंझनी मंझना रांधिस, तेकर मजा ल देखत हे एकर। अउ के बीड़ा बांधे हे? सिर्फ 50 बीड़ा बांध के आए हवय। अउ दुनों के गरी संगवारी हो बांधे ला। बनिहार लगा ला कहिथे, "नइ लगावन," अइसे कहत हे, देखत हे, अउ तुरंत गरमे गरम खात हे। संगवारी हो, देखव, हे महारानी ह दबा के चाय, आई, खा डरिच, पी डरिच, आई, कहत हे। अब इकर मन के बांटा ला इही ह दबावत हे। उड़ रे। पूरा दे खा गया। मैं जात हूँ, तेन खइल नहीं दव भैया, मैं कोनो ल बता देत हूँ। अपन मैं खुद खात हूँ, कोई मतलब नहीं है किसी से। त मोर संग जाही त मैं जल्दी आहा त का करही? हैं? भई गे, का भई गे? चल चुकंदर। होशियारी मत मार, दांत ला तोड़ दूँ। संगवारी हो, मैं दगोरी ला आ गे हंव, त मैं ला हे खई त ई मन ह एकदम दौड़त दौड़त आए हे, जाने मानो ई मन ला खाई नहीं दे हाँ तैसे। हैं? अम्मा, चल दिस का ऊ? कहाँ खेत? हाँ? चल दिस होही, हैं? दौड़त ललचहिन नहीं तो। संगवारी हो, संझा के बेरा हो गे। अब मैं ह देखात हव तुमन ला किचन घर ला। त ए दे अम्मा अउ नोनी खेलत हेवय। आत हव बेटा, आत हव देखा के। त देख सकथव संगवारी हो, मैं ह खाना बना डरे हव, पसाए हव ए दे, अउ ए दे एला कुकर ला मढ़ाए हव सीटी परे बर। सब काम हो गे। अउ संझा के बेरा, अउ एक तो एकर नोनी के पापा ल देखावत हव मैं ह। ती का करत हे बाहर पार, हमन ला कथे दिन भर अपन ह घूमत हे। त संगवारी हो, कुछ कहना चाहत हस? नहीं। कुछ कही? बस हो गे संगवारी हो, तो ब्लॉग, त संगवारी हो, ब्लॉग कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ मुँह देख लव ए दे। हेलो। मतलब कि कमेंट करहू संगवारी हो कि हमर ब्लॉग कैसे लगथे, अउ देखे बर एंड तक बने रहिहू हमर ब्लॉग म।